नमस्ते प्रणाम, कैसन बानी रहुआ सब। उम्मीद बा कि सब कोई ठीक हुई। और आज के हमारे ब्लॉग में रहुआ लोग के स्वागत बा। और आज हम बात करे वाला बानी एक ऑर्डर कैले रहनी हो और आज हमारे डिलीवर भइल। और ई का ह, कितना के ह, एकरा के हम रहुआ लोग के बताओ तनी। तो देखी ई ह, ए में ह ई एक्सप्रे और ई ह कुछ डॉक्यूमेंट जाना। तो देखी यहाँ सीधा सीधा लिखल बा टायर ट्रिम रीस्टोरर। एकर यूज का ह, काहे एकर यूज ई ह कि गाड़ी के चक्का बहुत गंदा होला। आजकल धूप के सीजन बा और बहुत ज्यादा गंदा हो जाला और भद्दा दिखेला। तो ई एक्सप्रे है। प्रैक्टिकली एकरा के हम यूज करके रहुआ लोग के दिखाओ तनी। पूरा वीडियो में अंत तक बने लोग और देखी लोग कि एकर यूज का है और एक कैला से कितना अच्छा रहेला। और जल्दी से हम चल गए नीचे, काहे से कि हमारे गाड़ी ओरिजिनल लागल रहे पार्किंग में। और पार्किंग में गाड़ी लागल रहे तो हम पार्किंग से थोड़ा सा बाहर निकाल के ओकरा के थोड़ा साफ करनी हो। और गाड़ी चल के आयल रहे एक वजह से थोड़ा ओकर चक्का पूरा गंदा रहे। तो वो एक्सप्रे ऐसे हम करती तो अच्छा से ऊपर सूट ना करी। एक वजह से हम व्हील कवर जितना रहे चारों चक्का के निकाल के हम अच्छा से साफ करनी और सबके लाइन बाय लाइन हम फिट करत गईनी। और ये फिट करे में ज़्यादा तूल ना रहेला, ज़्यादा झोल झपाटा भी नहीं के, एकदम अच्छा से फिट हो जाला और हमरा अच्छा तरीका से ही फिट करे भी आवेला। और लास्ट में बच गए है ई वाला चक्का। तो एकरा के भी हम अच्छा से साफ करनी है और साफ कैला के बाद एकरो के हम फिट करनी है। और फिट करे में थोड़ा दिक्कत होता रहे, एक वजह से थोड़ा लेट भइला, लेकिन फाइनली ये बहुत अच्छा से फिट हो गया। अब देखी लोग ये एक्सप्रे के कैसे यूज कर जाला। चक्का के साइड साइड पे लगावल जाला और ये बेहतरीन एकदम चमकेला। देखा लोग कितना अच्छा चमकता और ये हमेशा चमकत रही। 10 दिन 15 दिन तो आराम से चली। और एक नाम बा टायर ट्रू रीस्टोरर। अगर एकरा के खरीदे के चाहते हैं तो अमेजोन पे जाई। और ऐसा ब्लॉग देखेला हमारा पेज के फॉलो करी। और यूट्यूब पे देखा तो यूट्यूब पे लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करी। और चैनल के सब्सक्राइब करो मत भूलम। जितेश यादव बिहारी, लव यू।